सबो के नमस्कार, जय जोहार, प्रणाम। क्या अमलेश नागेश सच में मोहित साहू के प्रति भगोड़ा और गद्दार हैं? तैं ह छत्तीसगढ़ के 100 रुपया ला बचा सकत हस भैया, जो मन पार्ट 2 ला खराब है बोलत हे, तो बताबे का बढ़िया है कि अच्छा है? नहीं भैया, देखो, पिक्चर देखे जाए तो अच्छा है। हाँ। क्या मोहित साहू सतीश जैन को बर्बाद करने के लिए अपनी इतनी बड़ी फिल्म गुइयां 2 को थिएटर से उतार सकते हैं? है ना? और का बोलते कि ये तो भैया मन भी आए हैं। हाँ। गाँव से। जैसे गाँव ले आए जी? गाँव से आए भैया मन, बोला ना, दिखाए बर लेके आ रहे हो भैया। हाँ। और ऐसे पिक्चर देखे जाए तो अच्छा है। हाँ। लेकिन एक्शन मूवी बढ़िया है, अच्छा है। अच्छा, जैसे कि एक्शन से भरपूर है। हाँ, जैसे कि हमर छत्तीसगढ़ के जनता मन माई पिल्ला लकर धकर सब कोई आथे पिक्चर देखे बर, लेकिन येमा जो पार्ट 1 में अमलेश नागेश भैया हा नशा मुक्ति अभियान चलाए रहिस हे। सबसे पहले बताऊं कि गुइयां 1 आ रहिस हे, जेकर स्टोरी मैं लिखे रहे हूँ। मैं अमलेश नागेश और रजत सिंह के साथ नहीं गए रहूँ, वो मन मोर पास आ रहिस हे। और ये नारकोटिक ड्रग्स के ऊपर हवे। मैं चाहत रहे हूँ कि जो गांव देहात में जो नशा के जो कारोबार चलथे, पहले तो हमन गांव देहात में रहन तो नॉर्मल महुआ, गांजा वगैरह देखत रहे, लेकिन आज नशा इतना आगे बढ़ गए है। समझ रहे हो? शहर के जो नशा हवे, नारकोटिक में अगर जाबो तो अलग अलग फिल्म में देखथन, वैसने आज हमर गांव साइड भी देखथन, मैं अतना अंदर गांव में रहूँ, ओती भी दिखथे। तो काबर नहीं एला मुद्दा उठाया जाए करके मैं सोचेंव। मोहित साहू और सतीश जैन के लड़ाई में बिना मतलब के अमलेश नागेश क्यों घसीटे जा रहे हैं? और ओकर ऊपर फिल्म लिखे रहे हूँ पिछले टाइम, और सेम अभी वैसने हावे कि एकर जो कारोबारी मन कैसे काम करथे और जो शहर के जो नशा है, आज नशा के क्षेत्र बहुत ज़्यादा आगे बढ़ गए है, तो ओकर से हमर जो जनजीवन है, कितना प्रभाव होथे, हमर जो खुशहाल फैमिली, खुशहाल गांव हावे, वो काबर तहस नहस होथे, वो दिखाए गए है। और साथ ही हमर जो वनोपज होथे गांव देहात में, जेकर हमर साधन संसाधन हरे और ओकर से भी नशा पदार्थ बनथे, लेकिन जो नयापन होथे, गांव वाला मन बर शहर के नशा नवा होथे। हाँ, हाँ। शहर के नशा गांव वाला मन बर। हाँ। तो ये नया जो प्रवृत्ति हवे आदमी के, कहीं ना कहीं ओला सोचे समझे के जो शक्ति है, बोले जाए तो मानव प्रवृत्ति है, ओला अच्छाई बुराई में संकेत नहीं दे पाथे दिमाग ला, ओकर से हमर जो जनजीवन है प्रभावित होथे, वही ला दिखाए के कोशिश करबो। पूरे फिल्म में अमलेश नागेश को साइड रोल के तौर पर दिखाया गया है। और ये एक सिंपल साधारण गांव के आदमी के कैरेक्टर करत हवं मैं, जो पहले पिक्चर में रहिसे। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ मा अब फीमेल डायरेक्टर भी आ चुके हवे, जेकर नाम हवे गोल्डन ड्रीम्स के भारती वर्मा जी। भारती वर्मा जी, जे हर हमर छत्तीसगढ़ के पहला भारतीय प्रोड्यूसर हे संगवारी हो। लेकिन डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन आवत हवे, जे हर बिना अमलेश नागेश के आथे संगवारी हो। डार्लिंग प्यार झुकता नहीं 1, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, ओला दोनों ला आप मन देखे हव लकर धकर। ओकर बाद अब आवत हवे जेमा नया नया हीरो हे, नया नया हीरोइन घलोक हे। अब नया कास्टिंग हे संगवारी हो, लेकिन हमर छत्तीसगढ़ के जनता मन लेकिन हमर छत्तीसगढ़ के जनता मन चेहरा ला देख के पिक्चर देखे आथे, एक्टिंग ला देख के पिक्चर देखे नहीं आए संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हव, अमलेश नागेश ह सिर्फ कॉमेडी कर सकत हे, फाइटिंग तो नहीं कर सकय, लकर धकर। ओसने ठीक डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन भी तड़फड़ आवत हवे। तो भैया हो, आप मन गुइयां 2 देख के आव जी, कैसे लागिस पिक्चर? थोकन तीर म आवा ना गा। ठीक है ना, पार्ट 1 ला देखे रहो सर। लेकिन एमा दिलेश साहू के एक्शन सीन ह ज्यादा हो गए का सर? ठीक है ना, का गुइयां 3 आना चाहिए जल्दी? जल्दी आना। अच्छा, अभी मोर छइहां भुइयां 3 आथे, देखे जाहू? हाँ। जबरदस्त है। हाँ। कौन कौन हीरो है? अमलेश नागेश है। अमलेश नागेश है मोर छइहां भुइयां 3। दीपक साहू है, मन कुरैशी है, दीक्षा जायसवाल है, तमाम छत्तीसगढ़ के छालीवुड के सबो झन। तैं ह कब हीरो बनबे जी? हाँ, लजात हे संगवारी हो, लकर धकर बुधवार के दिन अउ हमर पूरा छत्तीसगढ़ के जनता मन, कैसे भैया, तोर चेहरा जबरदस्त दिखत हे, देख तो। हाँ, बढ़िया, ठीक, ठीक। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, जे दिन ले किशन सेन के पिक्चर आए हवे संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म, वो दिन ले फिल्म इंडस्ट्री में वाद विवाद पूरा बढ़ गए हवे। वो दिन ले पूरा कंट्रोवर्सी होवत हवे, अउ एकर मुख्य कारण हवे छपरी यूट्यूबर। और लोग बोलते हैं कि अमलेश के रोल छोटे। भाई, सबके कैरेक्टर बने हुए हैं, सबके कैरेक्टर वो अपन अपन पात्र करे, वो कोई हीरो नहीं है। अगर फिल्म के शूटिंग के दौरान किसी व्यक्ति की मौत हुई तो इस छालीवुड के नारद मुनि कहे जाने वाले ताबिर ने, जो अपने चेलों को यहाँ वहाँ इंटरव्यू देते फिरते हैं, उन्होंने इस खबर को लोगों के बीच क्यों नहीं बताया? लेकिन सर, मोर छइहां भुइयां 3 के समय बहुत सारे ऐसे वर्कर मन के डेथ हो गए रहिसे, कोकरो हाथ पैर टूट गए रहिसे, ओला आप मन कवर नहीं करे हो, ये पब्लिक मन के आरोप है और मोहित साहू के भी आरोप है। नहीं पाऊँ। मैं राजनांदगांव में रहूँ, कुछ काम में व्यस्त रहूँ, और ऐसे नहीं कि मैं ओकर चीज ला मैं अपन जो व्हाट्सएप ग्रुप में नहीं डाले हूँ, व्हाट्सएप ग्रुप में वो दिन पोस्ट करे रहूँ मैं। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, ठीक गुइयां पिक्चर ला 12 से 13 दिन श्याम टाकीज अउ छत्तीसगढ़ के आल सिनेमा घर मा, जैसे कि आप मन सुने हव कि मोहित साहू जी हा कई जगह अपन पिक्चर ला उतार दिए हवे अउ कई जगह अभी चलत भी हवे। त यहाँ आप मन ला मैं बताना चाहूँ, श्याम टाकीज रायपुर में भी संगवारी हो लकर धकर पिक्चर ह चलही मोर छइहां भुइयां रिलीज होए के बाद। और डिबेट के बाद तो यह संगवारी हो दूध भात हे, अभी एकर बारे में हमन बाद में बात करबो। जैसे कि आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी हीरो हीरोइन मन कई झन मन ऐसे हावे संगवारी हो कि हिंदी भाषा के ज्यादा प्रयोग करथे। जैसे कि आप मन कहीं भी जाहू और इंटरव्यू लहा, त वहाँ पे हिंदी में ज्यादा बात करथे। और बहुत झन मन भी बोलथे संगवारी हो कमेंट कर करके कि भैया हो, आप मन इंटरव्यू देथा त हिंदी भाषा ला प्रयोग मत करे करा। काबर संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के हीरो हीरोइन मन अगर हिंदी में बात करे ला धरही त भैया हो कैसे चलही? हाँ, हमन मानथन जरूर ये कि ओमन छत्तीसगढ़िया कलाकार ए, हमन मान सम्मान ओकर करथन, लेकिन जब भी छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के बात आथे, छत्तीसगढ़ी फिल्म के बात आथे, त हिंदी में नहीं, ओला छत्तीसगढ़ी में बात करना चाहिए संगवारी हो। जैसे कि संगवारी हो, फिल्म के शूटिंग होए के बाद पर्सनल लाइफ होथे, वैसे ही हीरो हीरोइन मन के भी पर्सनल लाइफ है। ओकर पर्सनल लाइफ में वो हिंदी बोले चाहे इंग्लिश, ओकर से कोई मतलब नहीं है। बस हमन के ये मर्जी है और हमन ये चाहत हन कि भैया हो, जब भी हमर हीरो हीरोइन मन कहीं भी कोई भी जगह में छत्तीसगढ़ के कोई भी कोना में अगर इंटरव्यू देथे, तो वो मन हिंदी भाषा ला छोड़ के छत्तीसगढ़ी भाषा में गोठियाए। और वो आप मन ला मिलबो संगवारी हो लकर धकर। जय जोहार, ताड़ फाड़ छत्तीसगढ़।